देख भागवान, तेरे भाई ने कितना रंग चाह तै ब्याह करिया सै। वाए बात सै स्याणा, रपिये का तो ओड़ कोनी। अर फेर रपिया इसे जगह पे दिखै सै। तो भागवान। अर बेटी नै वाए बात सै कद देवै, इबे तो देण की टेम सै। न्यू कहा करै, माँ बाप टोटा भुगत ले, बेटी खातर टोटा कोनी भुगत्या जा। अर लाग्या लुग्या भी देख ले सै नै, तो भी न्यू कोनी होवै, सारी जिंदगी का सुख हो ज्या सै। बालक स्याणा होए पाछै सोचणी आपां नै भी पड़ै, छाया में हो ले, क्यों घाम मारै सै मन्नै। अर देख, तेरे तो भतीजा भी देख कितना अच्छा सै, मोटरसाइकिल पर सामान न्यू ल्यावै, घरे छोड़ द्यां बुआ। तो उसनै न्यू बेरा था, बुआ पै चाल नै, फूफा पै चाल नै। मैं ओड़ै कह लिकड़ूंगा, जांदा पकड़ा गया होगा घर नै, और के। न्यू सै भागवान, मैं तो इब याए सोची जाऊं सूं, सुथरा सा घर बार थ्या जा नै, सोणा छोरा थ्या जा। मंजीता का और करे द्यां काम, है ना? मंजीता नै गेड़ा में दे। ठीक कह सै स्याणा, कोई ढंग का परिवार मिल जा नै, तो छोरी नै गेड़ा में दे द्यां। भागवान, बात तो तू ठीक कह सै, वा तो मन्नै भी दिखै सै, फेर किमे खर्चा भी चाहिए, अर इसी छोरे की नौकरी भी कोनी। बात तो ठीक कहो सो, अर फेर एक बात तो और सै स्याणा, स्याणा आदमी न्यू कहा करै, ब्याह अर चेजी कदे अधूरी ना रहा करै, शुरू करांगे ना तो सारे काम होंगे। हाँ, इस मालिक की मर्जी सै। बस। हाँ। देख, घाम में मर गए, अर ये बात तो घर नै भी हो जाएंगी। और न्यू कह देंगे, भागवान, हाँ। गाल में से के बतलावां सै, चालते चालते चाल कट गया सफर। और के। उफ। भागवान। हाँ। तन्नै मैं एक बात कहूँ? के? तू मेरी मानै तो? मानण की होगी तो स्याणा मानूंगी, अर ना ए मानण की होगी तो न्यू क्यूकर मानूंगी? मैं तो न्यू सोचूं, करण तै बात कर ल्यां। करण वो ठाकुर? हाँ। ना ना स्याणा, उसका कर्जा मत ठाइयो, अर जै उसका कर्जा ठा लिया तो सारी जिंदगी बोल तळै दाब देगा। भागवान, किसी बावळी बात करै सै, टेम पर लिया दी करां नै तो कोनी सिद्धे, टेम पर ना करूँ नै सिद्धे सै। देख स्याणा, अपणा कदे पहली तो वास्ता पड़्या कोनी, अर इब वास्ता पड़्या सै, इब बतला के देख लियो। चल भागवान, मैं बतला आऊंगा। ठीक सै। ठीक सै। मंजीता। हाँ भाभी। सारी हाण पढ़ाई पर ध्यान दी रखै, खाण पीण पर भी ध्यान रख लिया कर। ले, जूस ल्याई, बणा के पी ले पहले। मेरे खाण पीण का ध्यान तम राखण लाग रहे हो, मन्नै के जरूरत सै? मन्नै बेरा है अक 24 घंटा तू पढ़ाई पर ध्यान राखै है, खाण पीण का तो ध्यान राख ना सकती, बीमार पड़ जाएगी फेर। अर भाभी, तमनै बेरा है कि मेरा सपना नौकरी लागण का है, ताकि मैं माँ बाबू के सारे सपने पूरे कर सकूं। अर मन्नै ऊं भी घर के काम काज ना करणे। पागल, घर के काम करणा मैं रही रे। अर तू कहवै नी के सपने पूरे करणे हैं, तेरे सपने हैं, वो मेरे भी तो सपने हैं। मैं भी तो न्यू चाहूँ कि मेरी नणद पढ़ लिख के नौकरी लाग जा। बस तो भाभी, और मन्नै चाहिए भी के, अर तमनै बेरा सै, जब घर आळे साथ हों नै, तो कामयाबी और जल्दी मिल्या करै हमनै। बस फेर हम सारे परिवार तेरा साथ है, ठीक है? चिंता ना करै तू किसे बात की। न्यू तो मन्नै बेरा है कि मेरी किस्मत बहुत अच्छी सै, जो मन्नै इतना बढ़िया परिवार मिला है, अर पूरा ध्यान मेरी पढ़ाई लिखाई पर दे रहे हैं। अर बेरा ना माँ बाबू तड़के ही गए थे, इब ताईं घर नै ना आए। ये आ गए। घर आए। मंजीता। वारे कर आए माँ। पर बेरा ए सै, ब्याह में तो टेम ही लाग्या करै। अर सामान आ लिया था के? हाँ, सामान तो आ लिया। हाँ। माँ। हाँ। टेम लाग्या करै, पर इतना भी टेम ना लगाणा चाहिए कि घर आळां हम बाट देख देख छिक ल्यां। हाँ, ये बाट की तो इसी बात सै बेटी। जाण लागी थी, तन्नै बेरा वा के बोली, बुआ उल्टे नहीं आ लियो ना, इतने चली ना जाइए। माँ, यो और खूंटा रुक गया। माँ, भतीजी की तो कसूती टेंशन होगी, तेरी बहू कानी भी देख ले, के एकली नै घर में कितना काम हो जा सै। या बात तो ठीक कह सै बेटी, फेर के बात होगी, ब्याह रोज रोज थोड़े हो सै। हाँ बेटी, तन्नै तेरी माँ को बेरा कोनी, तड़के ही गेल पड़्या था, 1:30 बजे मुश्किल तै लिकड़ के आई सै, ले रेस्टोरेंट में जा बड़े, कोई बर्गर, कोई चाउमीन। बाबू, कति भुलक्कड़ सै, न्यू भी भूल गया कि ब्याह काल का था, टेंट काल लाग रहा था, आज तो अपणी भतीजी तै मिल के आई सै। ए बेटी, काल आळा सौदो बच रह्यो थो। ए मंजीता, तन्नै कोनी बेरा, गर्मी इतनी पड़ै सै, सारा ठिठड़ा रह्या सै यो। ए माँ, चा पाणी बणा दीजिए, ले मैं। बेबे, चा पाणी लिकड़ण लाग रही सै, काची लासी बणा ले अपणे गेर के। चल ठीक सै, ल्याऊं। हाय माँ, एक बात बता। एक कोनी बेटी, दो पूछ। तन्नै वे लाडू लाडू घलवा दिया, उनमें एक जलेबी पड़ी थी, कुण खागा उसनै? मन्नै बेरा था, मखा ये डले डले बांधण लाग रही सै, जांदे मेरे तो बालक उलाहणे देंगे। क्यों? चाउमीन बर्गर धर दे सै, खाई जाऊं चावड़िया ना ब्यारणी इतरिया। मैं तो साया जाण गी थी। अरे भागवान। पहलड़ी वो होया करती, सत पकवानी, बर्फी, किते बालू स्याही, अर इब तो नाम निशान नहीं कोई। तो तू उड़ै क्यूं तू शर्माई, कह दिया रे, बर्फी भी घाल दियो, म्हारै जलेबी भी घाल दियो। तड़कै भाणवा कह्या करै, बोल्या, भाई ये राजपूती थाणा, छोड़ो री बुआ आणा जाणा, तो म्हारा तो वो निवास है। हे माँ, थारी तो बात न्यू ए चलती रही, मैं तो जाके पढ़ूं थी। हाँ, पढ़ ले बेटा। ये पढ़ै थी, थोड़ा सांझी गाओ थी। पढ़ूं थी। इन आँख्यां नै खोलिए, पढ़ूं थी। कितना? हाँ, देख क्यूकर चालै सै। मैंने कहूं सूं स्याणा, छोरी तो धरती धकेल की तरियां होंदी आवै सै। तो बालक तो न्यू कोन कह्या करें भागवान, छोरी कुरड़ी की जात हो सै, बंधी बार कोनी लाग्या करे। ठीक। और उम्र तो कितनी कोई सै। और ठीक सै, वो कौन बताओ थे तम करण, देखा बैठ जा तो जुगाड़। हाँ, कर लियो। करण दो जाके। करोगे, जिद्दे छोरा पाओगा घर में, कोई ना बताणा हो तमने। अब उसका छोरा सै। दो चार आंख जिक्र कर राखे सै। इसने भी सै ना, रोज आ ले सै। बेरा नी के या गली पसंद आ रही सै। इस गली बिना तो कोई लेंदा भी कोनी इसका सामान। पूरा, सब निर्भाग सै। पूरा किलकी मारी जा। और? बाबू। हाँ बेटा। इस धोळे दोफार के जा के आवे है? अरे के जा के ना आऊँ सूं, करण धोरै जा के ना आऊँ सूं। करण धोरै? हाँ। उस धोरै के काम हो गया अपना? भाई काम हो गया, तन्नै तो चिंता कोनी। देखे कोनी, छोरी झाड़ की जू बधण लाग रही सै। जिस माँ बाप के छोरी सुवासन हो जा ना, उस माँ बाप की नींद और भूख हराम हो जा सै। तो बाबू, बेबे वे पढ़े सै, उन्हें पढ़ लेने दो। भाई, तन्नै कोनी बेरा जमाना बखत किसा बुरा आ रहा सै, और किमें धंधे लाग जा भाई, तू भी किमें समझदार बन जा। बाबू देख, सारे तो मैं फार्म भरण लाग रहा हूँ, प्राइवेट नौकरी की तलाश कर ली, उड़े 5000 तो ऊपर देंदे कोनी। बाबू, मन्नै तो न्यू ढंग लागे है, मन्नै तो किते दिहाड़ी मजदूरी करनी पड़ेगी, 600 रुपये हो रही है दिहाड़ी आज के दिन। भाई, किमें करे, काम करे बिना पार पड़े कोनी बेटा। तो बाबू, तू बेबे की इतनी चिंता ना कर। बेबे की चिंता न्यू करूँ सूं भाई, आपणे जितनी पढ़ाई लिखाई गई उतनी पढ़ा लिखा दी। अर इब इसका पीला हाथ करके ना अगलो पढ़ाइयो और लिखाइयो और चाहे नौकरी लगाइयो। बाबू देख, उसके कितने सपने हैं, वह कितनी मेहनत करे है, आए गेड़े मेरिट लिस्ट में नाम आवे भाई उसका। रहण दे सपना ने, न्यू कहा करे, बूढ़ा आदमी सही बात कहा करे, गलत कदे कोनी कहे। तो बाबू, आजकल मानण का सो। 25-26 साल की छोरी भी ना ब्याह करांदी। भाई, ना कराओ, देश तो देश अपने हिसाब ते चला, आप ही अपने हिसाब ते चला। मेरे बाप ने छोटा छोटा हमने ब्याह दिया था और छोटी छोटी छोरी ब्याह दी थी। बाबू, उस करण पर पे ना ठावे और किसे पर ठा ले सही। देख, उसका एक तो ब्याज घणा लगा हो है, और वो है ना किते राह में टोक दे है, खड़े माणसां में बेइज्जती कर दे हो। और देख बाबू, तेरी बेइज्जती होगी ना, मैं तो जिंदे जी मर जाऊंगा। बेटा, किसी बावली बात करे सै, टोकण का नाम को तो उसको मैं मुंह बंद करके ना आऊंगा। मुंह बंद करके आओगा? हाँ। वो क्यूकर बाबू? तू उन बातां ने छोड़, ठीक सै, मैं जा आऊँ। मैं छेती चाल पड़ूं बाबू? ना, ना, छेती कोनी जाणो भाई। मैं किस हिसाब ते बतलाऊंगा, तू किस हिसाब ते बतलाओ, बतलाण को फर्क हो सै बेटा। देख ले बाबू, तावला आ जाइए। हाँ, तावला आ जाऊंगा, तेरे में जवान खून सै। उसके धोरै घणी देर बैठा ना रहिए, फिर अपना काम हो यार। कोई बात ना भाई, कोई बात ना, आ जाऊं, जल्दी आ जाऊं। भागवान। हाँ? वो बटे यान के मांगा, और वो छोरो भी छेती आवे सै। अच्छा। हाँ, क्यों आजकल टेम वक्त ही सोए सै। ना, ठीक सै, खुद देख लेगा ना, हाँ। तो नार विचार ना काढ़ेगा। हाँ, अपना छोरी भी देख लेगी छोरा ने। सही कह सै। हाँ। ना तो छोरी कहेगी, और ना छोरा कहेगा, हाँ। अक हमने के देखे थे। हाँ। आजकल स्याणा माँ बाबू पसंद कर दे सै ना, तो उसमें घणे राड़ विचार चालण सै। हाँ। तन्ने न्यू कोनी करया, मैं न्यू होंदा तो न्यू देखूं रे। तो ये कहानी कहण ज्यू कोनी, माँ बाप ने तो ना छोरी कहण ज्यू, ना छोरो कहण ज्यू। मैं तो न्यू कहूं सूं, हे भगवान। ले। हाय। हाय गई। चौधरी साहब, राम राम। राम राम चौधरी साहब, राम राम। ठीक छो जी? जमा ठीक, अपने सुनाओ। राम राम जी। राम राम। आ जाओ। राम राम जी। बैठ जाओ। बैठ बेटा। कोई आनंद परेशानी तो कोनी है? ना, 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 कोई तकलीफ कोनी जी। अच्छा। और ठीक ठाक पहुंच गए? हाँ, सारी मौज में, अपनी सुनाओ। हाँ, चौधरी साहब, मालिक की दया है, चाल रही सै दाल रोटी। चौधरी साहब, सही कहो सो, दाल रोटी का तो रोना सै, या टेम सिर मालिक दे दे ना, तो इस बरगी मौज ए कोनी। चौधरी साहब, छोरे ने छेती ले आया, बहुत बढ़िया काम करया। आजकल टेम वक्त इसा आ रहा सै। हाँ चौधरी साहब, न्यू सै, दोनों एक दूसरे ने देख लेंगे, मेरे सिर पै ओळमा कोनी रहेगा। बाबू, एक बात बता, जब ताम ही पक्की करण लाग रहे हो, थारी पसंद सै, तो मेरी के न्यारी मोहर लागेगी इस पे? देखना जरूरी सै भाई, फिर मैं ओळमा नहीं हटूंगा। इब जो बात करनी सै भाई, इबे खोल लिए, जने पसंद सै कि नहीं सै। भागवान, यो छोरो सै, तू देख ले, फिर तड़के मन्ने उलाहणो देगी। देखना सै, वाहे बात सै, बालक देखेंगे, अर बालकां के मन मिल जाए, तो इस बरगी के रीस हो सै। ठीक है चौधरी। सुनीता। आई माँ। लेके आओ ना बेटा। हाँ, बुलाओ। राम राम जी। राम राम, राम राम। चौधरी साहब, या छोरी सै नहीं तो। अच्छा जी, ठीक सै, छोरी तो सुथरी सै। छोरा। एक बात कहूँ, दोनों की आपस में बात हो जाए तो किसी करो। और बढ़िया बात है, सोने पे सुहागा। सुनीता, हाँ माँ। जा बेटी, रोटी की तैयारी कर। ठीक सै। रविंद्र। हाँ माँ। तुम्हें सामान मंगवाना होगा बेटा। अरे, इन्हें ले जा सकती बेटा। इबे खोल बांध कर लिए, जो किमे देखणा सै, पूछणी सै, जो तेरा मन में डाउट सै, वो दूर कर लिए। तड़के देख उलाहणा नहीं उठाएंगे, यो तेरा बाबू बैठा सै। ना, ना, ठीक सै, ठीक सै। हमेशा। जा बेटा, शर्मावे किस सै? जा। ठीक सै बाबू। आ जाओ। शर्मीला छोरा सै मेरा। चौधरी साहब, शर्मीला छोरा तो सै। हाँ। एक बात और खोल लूँ मैं। हाँ चौधरी साहब, बताओ। बे, अपना रिश्ता देखा भाली होई सै, पक्का कोनी होया। ना, बिल्कुल सही बात है। मेरे धोरै देण लेण नै कुछ कोनी। चौधरी साहब, किसी बात कर दी? हाँ, रुपये नारियल का रिश्ता सै अपना। धन तो म्हारे धोरै कोनी सामड़्या, हमने के जरूरत है धन की? सामड़ै कोनी चौधरी साहब, पहली कहेड़ी अच्छी सै। ना। या तेरी चौधरण बैठी, तड़कै नू कह फलानी चीज कोन दी, ढिकड़ी चीज कोन दी। चौधरी साहब, मैं तो गरीब घर की छोरी ल्याके कती राजी सूं। धर्म का काम सै ये तो। देख जी, शुरू में तो न्यू ए कहा करें सैं अक हमने किमे ना चाहिए, हमने सिर्फ सुख की बेटी चाहिए। अर पाछै भाई इतना मुंह पाड़ दे सैं, सींग और वो मुंह भरया ना करें। ना, ना जी, भतेरे बड़े बड़े रिश्ते आ लिए, फिर म्हारा छोरा नै जो पसंद होगा ना, वो ही रिश्ता करूंगा जी। हाँ, तो इब या ये बात कही सै, तड़कै नार विचार ना काटेंगे एक दूसरे में। खोल बांध अच्छी हो सै चौधरी साहब। सही बात है। हैं? और पसंद छोरी छोरा को काम सै, आपसरी में पसंद करणो है। बिल्कुल, जिदे तो गेल ले आया सूं। हाँ। ठीक बात सै, इतना वो कर लें सैं बात। हाँ, हाँ। और बता दें सैं। कोई दिक्कत कोनी जी, मेरे तो सब पसंद है, बाकी छोरा की बात सही सारी। फिर कॉलेज पूरा होने के बाद के करने की सोची है आपने? मन्ने मेरी पढ़ाई पूरी करके अर नौकरी लागना है। मन्ने इस घर के झमेला में फंसण का ना तो शौक अर ना मैं फंसना चाहती। क्यों, इसी के बात है? बात तो किमे कोनी, बस मेरे माँ बाबू का अर मेरा सपना है कि मैं नौकरी लाग जाऊं अर उनका नाम रोशन करूं। तो फिर के दिक्कत है इसमें? मैं कौन सा नाटूं हूँ? ब्याह होने के बाद पढ़ लियो, लिख लियो, नौकरी लागनी होगी जद लाग जाओगी, के दिक्कत है? आपने मेरी पढ़ाई ते कोई दिक्कत कोनी? ना, मन्ने के दिक्कत होती पागल, जिंदगी बनेगी, तू अपने पैरां पर खड़ी होगी। आपने मेरी पढ़ाई ते कोई दिक्कत कोनी? मन्ने कोई दिक्कत कोनी। अर मैं तो नुए सोचूं हूँ कि मेरा जो बहू आवे ना, वा पढ़ी लिखी अर संस्कारी आवे। देखो, ज्यादा कुछ तो मैं आपके बारे में जानती कोना, पर मन्ने आपके विचारां ते लाग्या कि आपकी सोच बहुत बढ़िया है। ना, ना। थारी दोनों की बात होगी हो तो रोटी पानी खा लो। चलो। चलो। कोई रह गई तो बात? ना, ना, ऐसी कोई बात कोनी। आ जाओ। ले चौधरी साहब, छिछाने में पाछा कई दिन तक चौधरी। अरे, चौधरी ने तो चढ़ा पड़ गया। बहुत बढ़िया सब्जी बना रखी है। ले, छोरा ले। मुझसे चौधरी साहब, ये से इजाजत दो, चल। अपना रिश्ता पक्का हो गया। रास्ता अपना निर्णय एक हो गया। कोई भी दिक्कत, परेशानी, आपकी परेशानी हमारी परेशानी है। हैं? अच्छा सा मुहूर्त देख के ना, ब्याह का टाइम लगता है। ठीक है ना? आप अपनी छोरी को जी, हम अपने छोरे की रिश्तेदारी बता के पंडित बैठा के सारा काम शुरू कर देते हैं। चौधरी साहब, जिसने छोरी देखना है, उसने सब कुछ देखना है। दुख पाने की जरूरत नहीं है। बता दीजिए। ठीक है ना? इसी बात को हो गया। देखो, कह दिया तो सब देखो। लेकिन वो भी फिर आपसे कुछ कौन चाहिए? रुपया ना रखना क्या करना, जब इनका पे। हमारा यो सपना था कि गरीब के पीछे भी जाना। जो हमने दो टाइम की रोटी सुख तक पानी। बस इसी बेटी को तो बेटी बना के रखते हैं। ठीक है। इसी को से वो है, क्यों बार बार खर्चा लवाए? एक बार मैं कितना ही सारा काम, हैं? चिंता ना करो। बढ़िया से मुहूर्त लगा, अच्छे तरह ब्याह करें। ये बात मैं जानती है। ठीक है, ठीक है। देख, चौधरी साहब नै चूल्हे की रोटी मिल गई, मन्नै तो राम मिल गया, अर मन्नै तो इसा लागै सै, वो ब्याह खातर भी तकाजा करेगा। करण नै पीसियां ही कह रखी सै ना, वो पीसियां करार साज, वो पीसे ले आओ। भागवान, पसंद क्यों कोनी आवै थी? मेरी बेटी लाखां में एक सै। अरे बाबू, बेबे तो राह आओ है, राह जाओ है, और पूरा ध्यान पढ़ाई पे रखा है आपका। हाँ, भागवान, ये मालिक सुणावेगा, मेरी बेटी नौकरी भी लागेगी। ठीक है स्याणा, हाँ। इसा के बुरा थोड़ा ए कर राख्या भगवान का। अर मैं न्यू कहूँ सूं, जाके पैसे लिया। हाँ। मेरा तो पीर भी कोनी अक सारा ही लगा दे कुछ। जब पीर ए सारा लगावे, तो क्यां नै आज ब्याज नै रुपये ठाणे पड़े हैं। कोई बात कोनी, चिंता ना करे, पीसा मैं करण धोरै जाऊं सूं। ठीक सै। अर ले आऊंगा जाके, हैं? जाओ, ले आओ। अरे, पूरे गिण के ले, कदे कम दे दो। अरे, तू ना टेंशन करे भाई, बाबू इसा बावला कोनी। वो इतना स्याणा है ना जी को। हाँ, स्याणा सै। रविंद्र। हाँ। भाई, किमे काम देख ले, घरां बैठे बैठे बात ना बणे, तन्नै बेरा सै खर्चा कितना आ रह्या सै ऊपर तै। माँ, तू कहो तो सही है, फिर देख मेरी किस्मत में कोनी नौकरी, के करूँ मैं? किस्मत तो बेटा बाहर लिकड़ैगा जिद बणैगी, घर नै बैठे बैठे किस्मत ना बण्या करै। देखो एक बार बेबे आला ब्याह निपट जा है, उसके बाद मैं बाहर ही जाऊंगा उसके तो। हो बात सै, बेबे आला ब्याह भी निपट जाएगा। अर इब सै नै तेरे मौसा का इसा तकाजा लाग रह्या सै, जणा मंजीता आज अपणे घर नै आ जा। क्यों? हाथ ए पो के खावैं सैं। अर मंजीता जाए पीछे चूल्हे की रोटी बणैगी, पेट भर के टूक मिलैगा, तो 2-4 साल फालतू जी ज्यागा। देखिए, सूख के कावड़ हो री थी जमा। ले मंजीता नै और बोलूं सूं, के करै सै वा। मंजीता, ए मंजीता, ओ मंजीता, उरै आ बेटी। उसकै तो माँ चा चढ़ गया होगा ब्याह का, है ना? तो तेरै कोनी चढ़े था? तेरै कोनी चढ़ा तेरे? हाँ, इसा मिला मेरे तो कोनी चा चढ़ा ना, काला खागड़ बरगा लाग था। ओहो, देख। वो चाहे किसा हो, टोया तो तम है। मैंने तो आप ही पसंद कोनी करया। तेरे पसंद सै के? बाबू की पसंद मेरी पसंद, मेरा क्यों ना पसंद होगा? चलो फिर तो ठीक सै माँ। मन्नै तो डर लागा था कदे। के चाहवै है, मैं बाबू के ऊपर हो जाऊं? ना, मैं तो डर लागा था कि तू नाट जा। माँ, के तो राख ले इसने, समझा दे, मेरा ब्याह होएगा ना तो जीजा बणेगा इसका, दोबारा या बात ना कह दिए। मैं उस काले खागड़ नै कोई जीजा कोना, आओगा ना, जिब कह दूंगा, तूड़ी आले कोटड़े में बैठ जा। ए निकम्मा, के बोलण लाग रह्या सै? इस घर का ही बटेऊ बण गया वो। सही कहूँ जो कहूँ। अर माँ, एक चीज और देखी तन्नै? ना। देख, मंजीता का सुसरा है ना, ब्याह के चक्कर में इतना पागल हो गया, आपकी पगड़ी भी आड़ै भूल गया। कोई बात ना, संभाल के धर दे, ब्याह मांग जी दे दे। पागल तो अपणा आपे हो जा, इतनी सुथरी छोरी मिली ना। यो है चांद का टुकड़ा। तो जब मैं तेरी शक्ल मेरे मिलती भी कोनी, मेरा भाई बरगा लगता भी कोनी। तू बात मेरी बेबे देखी जा तो, देख मैं कितना गोरा, देख आधा काला आधा धोला हूँ। ये पहले भी न्यू ही लड़्या करते। मैं मार दूंगी, बेटी, बता दी है। ये तो न्यू ए रख देंगे तो कुत्ता बिल्ली आली। मैं तो मेरा इनका तो सुधरेंगे। तुमने जाना है। ये तो छोरी थोड़े दिन की है। छोरी। रह लिया करो। कौन लग गया? कौन लग गया? ले। भाभी। सारी लड़ाइयां में उसे चौधरी की पगड़ी तोड़ दोगे। मोना का इसके ससुर के चढ़ गया। मैं डर क्या हूँ? सही कोनी टिंगर तो मैं नहीं कुछ हूँ। सरू का ऐसा निकम्मा जाम रहा सै। खा लिया खोपरा। हाँ। खा के जाम्या था यो? के गोबर खा के जाम्या था, सत्यानाशी। हाँ बेटी, काम हो गया के सारा? हाँ, काम तो कर लिया। उनका आया के फोन फान फिर जाए। और वो तो उरे कह गए थे बेटी। अच्छा। हाँ, न्यू बोले छोरी पसंद सै, और बार बार खर्चा लगवाणा तै अच्छा, हम तो सीधे ब्याहणी आ जावांगी। या बात तो ठीक कही उनने, क्योंकि बार बार खर्चा लगवा के के जरूरी है वहाँ। और फिर वाही बात सै, आपका कुणबे में भी बात करेंगे, सब कहे हो सै, कोई रूस रहा सै, कोई मन रहा सै, तो उन तो सारे हम बैठ के बात करके, न्यू बोले, थम थारी छोरी की कुंडली भेज दियो, और हमारे छोरे की मिला के कुंडली, और देख के कोई बढ़िया सा मुहूर्त है, और ब्याह ही कढ़वा देंगे। माँ, मंजीता का रिश्ता भी हो गया, और इब न्यू मान ले, ब्याह तो सिर के ऊपर ही आ गया, रुपये धेले की बात बणी है, कोना बणी। बेटी, पीसे की सोच ना करे, वो करण कोनी के जो बड़ी सारी हवेली सै, ओड़ करके आ रहा सै तेरे बाबू पीसे की तो बात, और उसने हाँ भी भर ली। हाय माँ, रुपया की बात उसके धोरे क्यों गई हो करण? वो तो बड़ा घटिया आदमी है, गाम में सुन राखे उसके चर्चे। बेटी, वो कह्या करे, चर्चा आळ्यां गेल्या चर्चा होगी, आप ही टेम पर लेणा देणा करांगे, तो क्यों बोलैगा वो बेफालतू? माँ, कोई टाइम इसा आ जाया करे कि टाइम पर लेण देण ना होया करे, फिर जुलूस काढदा देर ना लगावै वो। इब देख पड़ोस में ही खाली लड़ाई मचा के गया, मैं तो काल देख्या वो। बेटी, कम खा लेंगे, मांगणिया के पहली देवांगे, ठीक सै, चटनी गेल्या रोटी खा लेंगे, ऊपर तै पाणी घूंट लेंगे, फिर मांगणिये की डांट ना पावांगे। देख लियो माँ, इसा काम कर लो ना कि तमने किसे धोरे कर्जा ठाण की जरूरत ना पड़े। तेरी बेटी की घणी बड्डी डिमांड ना है कि मन्ने कोई धूमधाम तै ब्याह करवाणा है, सिंपल सा ब्याह कर दियो, मैं तो उसमें राजी हूँ। माला घलवा के खंदा दियो बस। बेटी, मजबूरी सै म्हारी पीसे ठाणे, गाम में वो ही तगड़ा सै और कोई सै तो कोनी। किस पे ल्यावां बता लाडो, किसी बात करे सै? अर कौण इसा माँ बाप सै जो अपणी बेटी नै धन ना देवै? अर कौण अपणी बेटी नै खुश देख के राजी ना होवै? अर फिर म्हारी मजबूरी सै बेटी, गाम में एक वो ही तगड़ा सै। अर कोई बात कोनी, कर्जा लेवांगे तो देवांगे हाथ जोड़ के। मंजीता, तू इतनी चिंता क्यों करण लाग रही है? जब बड़े बैठे रे, माँ बाबू बैठे और हम बैठे, तू चिंता ना करे, हमने करणा है ना, तो उस तरह करण दे। भाभी, तमने बेरा सै कि हम दोए भाण भाई सां, अर मैं ना चाहती कि मेरे जाया पाछे मेरा भाई दुखी पावे। वो कर्जा तारता हांडे मेरे ब्याह का, अर ऊपर तै मन्ने तो नौकरी लाग के माँ बाबू के सपने पूरे करने थे। मैं इन्हां ने कर्जे में दाब जाऊंगी तो फिर मेरे सपना का के बनेगा? माँ, मन्ने न्यू लागे है कि अपनी मंजीता स्याणी हो गई है। ठीक है सै, थम न्यू करो, इस टेंशन ने दोनों जणी छोड़ दो। इबे हम ही बैठे सां, टेंशन करण ने मरे ना सां, और म्हारा मरया पीछे सोच लियो, के करणा सै, के धरणा सै। ए माँ, जा कर लियो काम। बात तो करया ना करो। अरे, या बात मैं समझाण लाग रही हूँ, अब तू चिंता ना करे, इब तक तो मन्ने ही चिंता कोनी पागल है। चल आजा, रोटी राटी बनावांगे। रोटी बना ल्यो अर नहा धो ल्यो अर कर ल्यो आराम। हाँ माँ, पर ध्यान राखिए कि मेरा भाई घणा दुखी ना पावे। तेरे भाई ने समझाण खातर हम बैठे सां, भड़क ना ले, बावली ने स्याणी। देख, छोटा सा मुंह अर बड़ी सी बात। बालक बेसंगो, समझदारी की बहुत बात करा सै। अर फिर के हो गया, इबे सिर पर बाप बैठ्या, माँ बैठी, जिम्मेवारी लेण नै बैठी सै। अर देख, मैं भी कड़े टेंशन में सै। वा बाला आई थी, सत्संग की कहण आई थी, मन्ने न्यू कही थी, मैं बटेऊ आऊंगी बेबे, डट के आऊंगी, सारे काम हो ली, ले भी जाके आऊं सत्संग में दो घड़ी। ओह, अरे राम राम। करण भाई। हाँ जी। तेरे गाम में 50 लाख तो ऊपर जा लिए हैं। तो एक बात बता, डबल नहीं कर राखी ये? डबल तो कर राखी, देख लिए कदे दिक्कत होंदी है फिर। अरे टेंशन ना ले, तेरा भाई की तिजोरी में आधा गाम की जमीन धरी है। अच्छा? हाँ। गल्ला जमीन और गल्ला ब्याज। तो यार, आपां बिजनेसमैन आदमी हां, मन है अपना कौन सा भाईचारा किसी के लिए, पैसे दिया हां, ब्याज लिया हां। भाईचारा इन गल्ला रखना घणा फायदा भी कोनी। मैं तो जुत्ती की नोक पर रखूंगी। नोक पर रखेगा, इतना काम देंगे, फिर काम भी कोन देवे। हर तरह नु बेरा है, ब्याज कितना अकड़ लग गए हैं, और तेरे तै कौन सा लुक रहा है? और बता तू, तेरा काम ठीक चल रहा है ना? मेरा बढ़िया चल रहा है, इब लग तो टाइम पाव है तेरे काम मत भी। अच्छा, यार की टेंशन ना ले, आड़े तो अपना पूरा, मैं नु कहूँ, एक दिन पूरा रुतबा अपना होना है, पूरा गांव की जमीन अपनी होनी है। आड़े का टेंशन ना ले तू, तू हांसी संभाल अपनी। अतरी ओड हांसी ते छोटा गांव तक बाद बिजनेस दे रखा तेरे तुमने। अगर ना किसी ने बेरा पाटे, के सौदा चल रहा है आजकल शहर में, करांगे ना वो काम। यो कौन आ गया, एक और? अरे बलवान है। हाँ जी। सुना दे। बढ़िया जी। बढ़िया। के बात, आज किस तरह आया होया? तन्ने बेरा इस छोरी का ब्याह मांड दिया जी। अपनी बात हुई थी उस दिन। अच्छा, छोरी जवान होगी। चलो कोई बात नहीं, बता दिए कितने रुपये चाहिए तन्ने? सही है कि लेने आया था सेठ जी। अरे तो नू तो बताओ, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, 7 लाख, कितने चाहिए हैं? 2.5 एक लाख की दे दे। 2.5 लाख? ले जिए, नू करिए, मेरी फोन पर बात करवा दिए, नू कह दिए भाई मिला ले करण धोरै फोन। अच्छा। ठीक सै, और ऑफिस में तो ले जाइए। अरे कितने चाहिए हैं? 7 एक लाख रुपये तो लग के जाएंगे जी। अरे किमें धरने भी सै। भाई जी, तमने तो बेरा है, 4.5 किल्ले सै। तो एक काम करिए बलवान, 7 लाख रुपये चाहिए है तो नू करिए जी, ये जमीन के ना कागज दे जाइए, अरे रुपये ले जाइए। ठीक है, मुनीम बैठा पावा तने। ऑफिस में? ठीक, हाँ, ऑफिस में चले जाइए। ठीक सै। अरे बेरा तो होगा। हाँ, बेरा। हाँ, पूछ जाइए। अरे कोई दिक्कत ना है, और की जरूरत हो और बता दिए। ठीक सै। ठीक सै। और ब्याह में भी जरूर आइए। हाँ, जरूर आवांगे, जरूर आवांगे, टेंशन ना ले तू। एक बात सै करण। हाँ जी। पूरा रुतबा बना रहा है। यार, नू बता ना। काम और करया करे। हाँ। कागज कागज नहीं कि मिले, लिखा पढ़ी भी करवा लिया कर थोड़ी मोटी कागज। अरे, इसा मुनीम रख रखे है 15,000 में, और सारी चीज लिखा पढ़ाई करवा दे। अगले की कती नू रग रग ब्याज ने टिकवाने की सोचे है। ठीक है, रुपये 25,000 दूं पूरे, टेंशन ना ले तू। अर नू कर किमें और गाम में धंधा खोलना है, सोच, वो और खोल लेंगे। और तो बता तू, जो कहोगा वो ही कर देंगे। नू मान ले, इस गाम की कती ईंट ईंट गिरवी टेकनी है अपन ने। ईंट ईंट कोनी, किल्ले भी सारे कर ले काबू। बस टेंशन ना ले तू। अरे इसके तो एक नंबर की जगह पे किल्ले हैं, इसके किल्ले पे तो कई दिन तक नजर थी मेरी। बाकी वो आवे ना था, पर मैं बाकी इसकी आंदी जांदी छोरी ने देखी जाऊं था। और गल नू और कहेगी का है, बोले ब्याह में आइयो। हाँ, हाँ। ब्याह में तो बिना बुलाए पहुंचा है मामी। हाँ, गेल मैं देखी जाऊं उसकी छोरी ने, हाँ, जवान होगी। या जवान होगी, वहाँ जब ये किल्ले में रात आऊंगी, उड़े प्लांट लग गए। अरे इसने कोनी बेरा, हाँ, 2-3 लाख रुपये और दे के ना अपना करवा लेंगे ना। बस सारे करवा लिए। हाँ। चलो। चलो, ठीक सै फिर है। ठीक है। मैं भी एक गाम का दौरा काढ आऊं। ठीक है, जाके काम संभालो। ठीक है भाई, करो। हाँ। एक्शन। रे बलवाने। कौन? मन्ने ना जानती? मैं के जाणू कौन हो? अरे तेरे ब्याह खातर तेरे बाप ने कर्जा ठा रख्या ना, वो ही सूं मैं। करण कह दिया करे मन्ने। अंकल, बाबू तो शायद बाहर जा रहे हैं। अरे बावली, अंकल किसने कहे है? ये बता, ब्याह भी ना होया है मेरा। फिर ब्याह ना होया, इसमें मैं क्या करूं? या के बदतमीजी है, अर न्यू बोल्या करे। अरे मेरा बोलण का तो यो स्टाइल है, आई बात समझ में? अर कर्जा ले रख्या, दे ना रख्या, नीची आवाज बात करे। कर्जा दे रख्या ना, तो ब्याज समेत उल्टा लेवेगा। आई बात समझ में? बिक ना रहे तेरे। म्हारे घर ना आके ऊंची आवाज में बोलण की कोई जरूरत कोन्या। यो घर अर ये खेत थारे सारे गिरवी टिक रहे हैं मेरे। ऊंची आवाज ना करा अपनी। अर तू कौन सा खेत की चिड़िया है, मेरे ऊपर चिल्लाण लाग रही? तो आपने भी कोई हक कोन्या, म्हारे घर ना आके ऊंची आवाज में बात करो। अरे जबान संभाल के बोले, तने बेरा कौन हूँ? करण कह दिया करे मन्ने। फिर सिर पे क्यों चढ़ते आओ हो? थोड़ी सिर पे? अरे तेरे बाप ने कै महीने हो गए रुपये ले, तो ब्याज ना पुचाओगे तो घर नहीं आऊंगा। और सुन, इसका ब्याह, तो ब्याज नहीं पुचा ना, उसके गेली कोनी, मेरे गेली होगा। अपनी जुबान संभाल के बात कर पहले तो, ठीक? हाँ, मेरे बाबू तो कह दूंगी रुपये देण आ जाएगा घर ने। आ जाएगा नहीं? बाबू। हाँ, राम राम। के बात है? तम जाओ। बाबू, हम आड़े खड़े कर ले। ना, तम जाओ, मैं बता दूं। अरे ओ बलवान का बच्चा, के बात है? के बात हुई थी मुनीम गेली? हुई थी। हुई थी ना? महीने की महीने ब्याज पुचाणा है। पुचा दिया। पुचाया तने? हैं? फिर अरे पगड़ बांध के बैठा मेरा आगे तू, हैं? अरे तने बेरा नहीं के कह के रुपये लेके आया था? बेरा। तेरा ज्यादा करण के रुपये है ना? खड़ा हो। करण के रुपये हैं, इन्हें कोई खा नहीं सकता। अरे खड़ा हो, करण के रुपये खा के नू पड़न ना दूं। अरे बात समझ में तेरे? नू ना करो। रुपये ही चाहिए ही बे। ये देता जी। कितना दे देगा? कितना दे देगा? पुचा दूंगा जी। पुचा देगा। अरे, ये खेत से ना, वो मेरा नाम हो लिए, आई बात समझ में? वो दिन कोरे कागज साइन हुए थे ना? हाँ, वो हाँ, नू समझ लियो, किल्ले मेरा नाम हो लिए, उन किल्ला में पाना टेक दियो, न पाया न के छन्नी छन्नी कर दूंगा था। परा मर जा, हर जा जिंदा रह जाना है, रुपये पुख्ते करवा दिए। बाबू, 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 क्या करा मेरे बाबू का? जरा रुपये नहीं पुचाएंगे ना, तो थारे के लिए भी काम होगा। आई बात समझ में? मंजीता, बाबू, बाबू, मंजीता, बाबू। बाबू, उठ ले रे। बाबू, एक बार तो उठ। बाबू, भाभी, के हो गया बाबू के? बाबू। अरे बाबू, उठ रे। माँ वरी भी कोनी, और भाई भी कोनी। ये किसने बुला के लेके आवा? तो बाबू, एक बार तो आँख खोल ले। एक बार उठ बाबू। बाबू, कुछ तो बोल ले। माँ, देख बाबू है ना, भूंडा तौलिया बांधी रहा करता। मन्ने तो आज सुथरी पगड़ी भी ले ली। यो तो तै छोरा ही पड़्या सै। और क्या तो? बिना कहे आपे आप सौदा खरीद ले सै। न्यू भी नहीं, अक बाबू की बूझ तो कर ल्यूं। माँ, अपने घर रोण की आवाज, क्या हो गया? मंजीता! बाबू! मंजीता! बाबू! क्या हो गया है माँ? बाबू! ये किमे होया भी होगा, किमे बोलो भी की? माँ, वो ठेकेदार आया था। ठेकेदार? करण, वो, उसने क्या करिया? रुपये लेण आया था माँ, पर मेरे बापू ने मार के गया वो। सुनो कोनी के बोलता है? बाबू, बाबू। मैं नाटी थी, उस आदमी के पैसे मांगण मत जाइए। फिर भी आदमी ना मान्या, बोला ना, टेम पर लेणा देणा करांगे, तो इसा किमे कोनी होगा। इसा किमे क्यों कोनी, आज रे मेरा सुहाग उजाड़ दिया उसने। मन्ने कही थी, मन्ने कोनी क्यां की जरूरत है, तुम किसे पे कर्जा ना ठाइयो। एक बार तो बोल जा। बाबू। एक बार तो खड़े हो जा। माँ, नाटा तो मैं बतेरा था, फिर कोनी मान्या बाबू। अरे बाबू, एक बार के कदे भी ना बोला। इसा कोनी हो सका, यो उठेगा जरूर एक बार, खड़ा हो ले। उठ माँ। खड़ा हो ले। मत ना लियो उस धोरै रपिये। माँ, मैं तमने नाटू थी ना, अक मत ना भेजो बाबू ने, कोनी लेने उस धोरै रपिये। अक मैंने सुन रखी गाम में उस आदमी की, अक कितना घटिया आदमी है वो। आज देख लिया नी, दिखा दी उसने अपनी औकात। भाई, भाई, कह दे बाबू ने, एक बे बोल भाई, कह दे। बस बेबे, जितनी सुननी थी ना, सुन ली बाबू ने। बाबू अपनी सुने कोनी। बाबू, माए, बाबू। माँ, बेबे, तम खुद ने संभालो। मैं उस हत्यारे के है ना, पुलिस में रिपोर्ट दे के आऊँ हूँ। उस पर चक्की पिसवाऊंगा उड़ै। किसी बात करण लाग रहे हो? रिपोर्ट दे के आओगे? किसकी रिपोर्ट दे के आओगे? रिपोर्ट देण तो बाबू उल्टा आ जाएगा। कोनी आओ ना, मैं भी असली खानदान की बहू हूँ और खून का बदला तो खून ही होया करे। हाँ भाई, भाभी सही कहण लाग रही है। आज उसने बाबू मारा है, कल ने भाई नंबर तेरा भी आ सके है। अगर वो उरे नुए सुन्ना घूमता रहा तो। भाभी, तू चिंता ना करे, मैं तेरी गैल हूँ। अगर तू इस खानदान की बहू है ना, तो मैं भी बेटी हूँ। अर भाई, बदला तो बाबू की मौत का लेके रवांगे। बेबे, वो घणा खतरनाक आदमी है, अपने बरग्यां तो कीड़े मकोड़े समझे है। मेरे बाबू की जान चली गई, आज भी उससे खतरनाक ना हो सकते क्या मैं? अरे किसी बात करण लाग रहा है, कायरां, डूब के मर जा, बेटा है तू इसका। बेबे, मन्ने वो डर लागे है जो थारे के लिए वो कर सके है। समझो मेरी बात ने, ताम उसके लिए पंगा ना लो ताम। अरे तू न्यू बता, तू भूल गया के तेरी रगां में बाबू का खून है? जब मैं इसकी बेटी होके उस कायर आदमी ते ना डर रही, और तू बेटा होके डर रहा, डूब के मर जाना चाहिए भाई। के तो खुद ने संभाल, अर गलत के खिलाफ आवाज उठा, अर ना तो है ने, मैं और भाभी तो यो काम करके रवांगे। अर जे तू बाबू की मौत का बदला ना ले सकता ना, तो इन हाथां में चूड़ी पहर ले, मर्द कहवाण के लायक कोनी। सुन ली होगी बात। बोले। कोनी बोल सकते ये, ना बोल सकते, हमेशा दबते आए हैं और आगे भी दबेंगे ये। ना बेबे। माँ। हाँ बेटी। तो सही कहो है, खून का बदला तो चिंता ना करा माँ। बस बेबे, मौका आण दे, मौका पे चौका मारांगे आपां भी। मेरी बहू और मेरी बेटी, यो काम जरूर करके आऊंगी, अपने बाप का बदला ले इस घर में कदम टेके बेटी। हाँ माँ, अपना आशीर्वाद दे कि हम अपना बाबू का बदला ले सकां। भाभी, रो के खुद ने कमजोर मत करे। बस बेबे, मैं बता सकती हूँ, चिंता ना करो। माँ, एकली कोनी। आशीर्वाद इस चीज का दे कि तेरे बालक इस काम में सफल होके आवें। हाँ बेटी, इसे बात का आशीर्वाद है, उस गंदा आदमी तेरे बाप के बरोबर में लुटा दे, जित माँ के कालजे में ठंडक पड़ेगी। और जाओ, यो काम देर मत करो, करके आओ, जाओ। चल मंजीत। मन्ने न्यू कोनी बेरा, मैं तन्ने खो दूंगी। क्यों करे भगवान ने यो इसा पीसा देता? हाँ, मेरी बेटी ने चोला चुन्नी में घाल दे तो ही ठीक था। मंजीता, न्यू कै एक दिन बैठी रहेगी, न्यू बता दे, हैं? भाभी, उदासी मेरे उस बात की है कि मेरा बाबू का हत्यारा न्यू का न्यू घूम रहा है। अर इसा कोई मौका ना मिल रहा कि उसने सबक सिखा सकां। चिंता ना ले, मौका आओगा, उसका दिन आया ना, तो वो दिन दूर कोन्या जो अपना भी ना आवे। ठीक है, तू टेंशन ना ले जमा भी। बाबू तो गया है, भाई भाभी तो है, माँ रही रे, ब्याह तेरा धूम धड़ाका ते करांगे, टेंशन ना ले। उस चीज की बाट देखूं भाभी, के वो टेम कद आओगा भाभी। मेरे बेबे। भाई, हाँ। के बात होगी? वो करण अपने खेतां पे कब्जा कर लिया उसने, बाड़ करण लाग रहा है वो। कब्जा करण लाग रहा है, उसकी इतनी हिम्मत है, अर फिर तू डर के आ गया। अरे शर्मा ले कुछ तो, तने तो शर्म कती तार के धर दी। भाभी, कोनी इसके बस का कुछ भी। सही कह मंजीता, इसके किम्मे बस का कोन्या। अरे तेरा बाप मार राख्या उसने, खैरे की ढाल तू डर के आ गया। शर्म नाम की तो चीज कोन्या तेरे दिखे। बेबे, कई आदमी हुए अर हथियार भी ले रहे हैं, भाई, आज वे चाहे किम्मे ले रहे हों, भाभी, यो ए सही टेम सै मौके पे चौका मारण का। अपणा बदला आज ए पूरा होएगा। मंजीता बेबे, तम ना जाओ आज, आज। तू आड़ै आराम तै बैठा रह, हमने जाण दे आज रोक के ना। मंजीता, चल। फेर आ जाएगा मौका कोई। मंजीता बेबे, सुन लो। अरे ओ ठाकुर रे। लक्ष्मी बाई बन के आई हो, हैं? के बात है? बोल इबे, होया दर्द का एहसास के एक आदमी ने क्यूकर मारया करें? मेरा बाबू मारया ना तन्ने, बाबू मारया नी। बोलता क्यां तै कोनी? बोल, बोल इबे, बोलता क्यां तै कोन्या? हिसाब नहीं करवाणा तन्ने अपणे रुपयां का? भाभी, बोलण जोगा तो कोनी रह रहा, इसका तो काम तमाम हो लिया लागे है। जो इस गांव में शेर बण्या हांडै था, उसमें तो गिद्दड़ जितनी भी हिम्मत ना पाई, एक लागती ए मर गया। हाँ, इस एरिया का गुंडा था नी तू। आज नू तो हो गया कम से कम कि हमने हमारे बाप के कातिल अपणे हाथां तै मार दिया। इसने तो मारण में भी स्वाद ना आए। बस एक यो मेरे बाप का हत्यारा बन के गलती कर गया। तेरी जिंदगी इतनी ए थी बस, अर तेरी मौत म्हारे हाथां लिखी थी। तेरी या जिंदगी तन्ने मुबारक हो, पर हमने इस बात पे घमंड है कि हमने म्हारे बाप के कातिल का बदला ले लिया। थू है तेरे पे। मंजीता, चाल, घर नै चालां। बस हमने इस बात का घमंड है कि हमने म्हारे बाबू के कातिल का बदला ले लिया। कम से कम म्हारे बाबू की आत्मा नै शांति मिल जाएगी। चल मंजीता, आज सुख शांति तै रोटी खावांगे घर नै। इसने मारती हाण भी सबर ना आया मंजीता। भाभी, मर लिया यो, कुछ ना है इसमें। मंजीता, जिस तरह बाबू तड़प्या नी, नू यो आदमी तड़फाणा था। पर भाभी, वा तो इसमें जान ए ना थी, एक कस्सी लागती ए खत्म कहानी।